दानो रायजोफोर बन सिनदों दिनै गाबोन बनफोरखौबो ओरैनो मोना दंफां बायनांगौ जायो ट्रेक्टरजों हास'नानै लाबोबाय गुबुन दाबसे जायगानिफ्राय दानो बे बनखौ सिनगासिनो दङ जोंहा नायदो आरो बेयाव दा जों सिननो थांगासिनो दं बे बनखौ सिनजोबनांगौ आरो बे बनखौ सिनजोबखांनायनि उनाव जनगोन ओंखाम संनायफ्राव बन नांगौ जायो बेनिखाय बे बना गुबुन दंफां नङा फाख्रि दंफांसो रायजोफोर बे फाख्रि दंफांखौनो बाहायनांगौ जाबाय सिगांहाय मोजां मोजां बनफोर मोनोमोन नाथाय दा फाख्रि दंफांसो सिननानै जनांगौ जायो सिनगासिनो दं जोंहा सासेनै बोलो होनानै बुखावगासिनो दं आदायो ट्रेक्टर गंसे लायनो थांबावगासिनो दङ दंफां फांसेमोन बियो गिदिरनो ट्रेक्टर गंब्रै जाबाय 7,000 होनानै बायदोंमोन दा बेबायदि हालोदाव बे बना सिननो मोजां ना गोरा नङा आरामथार बान दङ आरो सिननोलाय गुरै मोजां सिननो गुरै ने खायदा लायै लायै सिननो गोनां जायो आरो खायदा लायै लायै सिननांगौनो गुरै बान दङ माने साइड नायै नायै बुखावबानो थाला थाला गायो नाथाय रानबा गोरा जागोनदां ने रानबाथ' दा गोथांखायसो रानबाथ' हानाय नङा बेखौ बुखावनो जेब्ला राननानै रानथानानै अखा मोननानै जेब्ला मुजिफिनो अब्ला फ्रा थाङो आरो बावफिनलायगोन ने अखा सिनानै मुजिफिनबाथ' आराम गुरै जाफिनो ना अब्ला दा बे बनखौहाय सिनबाय थादों नायना लादो नै बेनो बना गोबांथार ट्रेक्टर गंब्रै जासिगोन दा गंसे लायनो थांगासिनो दंबावो दा बेबायदिनो नैबे बना एकदम माबाजोंहाय हाखावजोबनो गोनां जादों मेचिनजोंहाय दा बेखौ हाखावजोबनानै ट्रेक्टराव थिखांनानै लाबोबाय बेयाव ट्रेक्टर गंथामनि बियो आदा ट्रेक्टर गंसे लायनो थांबावगासिनो दङ गंसे जायोना गंसेनिबो बारा जागोन दा माथाय दा बेसेबां जायो नायनोसै बेनिखायनो बे आपडेटखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो हास्थायदों जेन' सिननाय आपडेटखौनो नायनानै लादो आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव आङो माखासे बाथ्राफोरबो बुंनो हास्थायदों दिनै जोंनि बर'फोरनि थांनानै थानायाव बेबायदि बनजों ओंखाम संनानै जानो गोनां जायो आरो बर'फोरनि रायजो जानायाव बेबायदिनो दासिमबो जोंनि बर'फ्रा माखासे समाव जों डेभेलप जानो हायाखै नांगौबायदि जोङो दासिमबो माबाफोरखौ बाहायनो हायाखै बेनिखाय बेबायदि बनफोरजोंनो जोङो संनानै जानो नांगौ जादों बेनिखाय रायजो राजा नोंथांमोन नायदो बियो बन बे बनावहाय जोबोद मुल्य गोनां बे मुल्य गोनां बनफोरखौ जोङो सिननानै ओंखाम संनायाव जों बाहायनांगौ जायो दै फुदुंनायाव जों बाहायनांगौ जायो बेनिखाय रायजो राजाफोरनिसिम नैबे भिडिअखौ आं दिन्थिनो हास्थायदों जे बे बना फाख्रि दंफां रायजोफोर दा सिनग्राया बुंदों माबाखौ नायै नायै बुखावबा गुरै होननानै नाथाय रानोब्ला बियो गोरा जागोन दा रुवाफ्रानो गलायलायबाय नामा रुवाया गंसे देखावलायनांगौसो जाबाय हनै दाथ' लहानि सिनि गैया नालाय बेखौनो माने सिनि बादि बे रुवाखौ मा सिनि बायदिसो बाहायसिगोन नोङो ना देखावनानै खालामनो गोनां जाबाय नै देखावनानै सिनि गैया सिनि थानाय मोनबा नांनाय नङामोन आरो एसे सहसाव दे अब्ला सिनदो मोजाङैनो हामबायसै না মইতো নাজানো বিগত দিনৰ কথাটো কিন্তু মই মোৰ দিনত মানে প্ৰায় তোমাৰ আমাৰ কিবা হৈ গ'ল কি কয়
4,000-ৰ বেছি হৈ গ'ল আমি পেচেণ্টবিলাকক ডাইৰেক্টলি চিফ মিনিষ্টাৰৰ পৰা অনুৰোধ কৰি তেওঁৰ যিটো আৰোগ্য নিধি সেইটোৰ পৰা আমাৰ বেমাৰীসকলক মানে সহায় কৰাটো এইবাৰ যিটো আমি কৰি আছোঁ প্ৰায় কি কয় 800ৰ বেছি 850 মান আমি এতিয়া একেবাৰতে CM ডাঙৰীয়াই আমাৰ যিমান এপ্লিকেশ্যন আছিলে এইটো অনুমোদন জনাই চেকটো পঠাইছে আৰু এই চেকটো মানুহে যাতে সবে হাতে হাতে পায় তাৰ কাৰণে মই নিজে বিতৰণ কৰি দিছোঁ নহ'লে কাৰোবাৰ ঘৰত পৰি থাকে ক'ৰবাত অফিচত আহি পৰি থাকে এইকাৰণে মই ডাইৰেক্টলি আহি পালি দি দিছোঁ আৰু কাৰোবাৰ কেতিয়াবা ইমান মানে চেক ক'ৰবাত নামৰ গণ্ডগোল থাকে মানে স্পেলিংবিলাক এইবিলাককো সেইকাৰণে বুজাই দিব লাগে নহ'লে তেওঁলোকে মানে এনে পেলাই থৈ থাকে যদি বেংকে তেওঁলোকৰ কিবাটো ৰিফিউজ কৰে এইবিলাকো আমি কাৰেকশ্যন কৰি সব ঠিক কৰি দি আছোঁ বাকী তাৰ বাদেও আমাৰ সমষ্টি এইটো নিজৰ মই মোৰ সমষ্টিৰ সুবিধাৰ কাৰণে মই জানো মানুহৰ প্ৰব্লেমবিলাক আৰু তেওঁলোকে ডক্টৰৰ লগত কথা পাতিব নোৱাৰে কিবা কিবি সমস্যা মই GMCত মোৰ সমষ্টিৰ পৰা গোটেইটো ব্যৱস্থাৰ কাৰণে মই মানুহ নিজক মানে কিবা কৰি নিয়োগ কৰি দি থৈ দিছোঁ আমাৰ সমষ্টিৰ মানুহ মানে তাত গ'লে গোটেই ব্যৱস্থাটো কৰি দিয়ে আৰু চৰকাৰী যিখিনি সুযোগ সুবিধা সেইটো আমি কৰাই দি দিওঁ গোটেইটো আমাৰ সমষ্টিৰ ক্ষেত্ৰত আৰু এই কামবিলাকে কৰি আছোঁ কাৰণ ইয়াৰ অত্যন্ত দৰকাৰ আমাৰ পানেৰী সমষ্টিত বহুত কেঞ্চাৰ হৈছে বহুত লিভাৰ কিডনি মানে পেচেণ্ট আছে আৰু বহুত তেনেকুৱা প্ৰেছাৰ ষ্ট্ৰক এনেকুৱা ধৰণৰ বহুত বাঢ়ি গৈ আছে সেইকাৰণে যিমান পাৰোঁ চেষ্টা কৰি আছোঁ এৱাৰনেছো কৰি আছোঁ যে আমি কেনেকৈ সকাহ পাব পাৰোঁ চৰকাৰৰ পৰা এতিয়া বীমা আঁচনি আছে সেইবোৰ আমাৰ মানুহে নাজানে সেইবোৰক কৰিবলৈ দি আছোঁ যে সবে বীমা আঁচনিটো কৰিব লাগে যাতে বেমাৰ আজাৰ হ'লে 1 লাখ 2 লাখ টকা মানে তাত পাই যায় তেতিয়া বহুত সহায় হয় এইটোৱে কৰি আছোঁ এতিয়া লগে হৈ যাব আৰু ইয়াৰ ভেলিডিটি অনলি 6 মাহ 6 মাহ ভিতৰত হ'ব লাগিব গতিকে বেংকত যেতিয়াই যাব তেতিয়াই পাব কেতিয়াবা বেংকে কি কৰে এট এ টাইম হয়তো এটা বেংকতে হয়তো 40টা 50টা বা 200টা হ'ব পাৰে তেতিয়া এদিন দুদিন বেংকে ৰখিবলৈ কয় বেলেগ তেওঁলোকৰ কাম থকাৰ কাৰণে কিন্তু তেওঁলোকে পেমেণ্ট পাবই মানে কিবাৰ ভিতৰত আৰু তেওঁলোকৰ যে কিবা গণ্ডগোল থাকে স্পেলিং মিষ্টেক কিবা কিবি সেইটো আমি আকৌ লৈ যাই ফালে CMৰ অফিচৰ পৰা আকৌ ঠিক কৰি আমি আনি দি দিওঁ এই গোটেই দায়িত্ব আমাৰ তাৰমানে